ज्योतिका म्यूजिक प्रेजेंट। रिकॉर्डिंग बाय ज्योतिका म्यूजिक एकंगर सराय सराय सराय। सुनई रे यारवा एगो कहही औ बात एगो कहही औ बात। सुनई रे यारवा एगो कहही औ बात एगो कहही औ बात। नेहवा के बहिनी छीना रहई रे रखले उ 10 गो भातार हई रे। नेहवा के बहिनी छीना रहई रे रखले उ 10 गो भातार हई रे। सुनई रे यारवा एगो कहही औ बात एगो कहही औ बात। सुनई रे यारवा एगो कहही औ बात एगो कहही औ बात। नेहवा के बहिनी छीना रहई रे रखले उ 10 गो भातार हई रे। नेहवा के बहिनी छीना रहई रे रखले उ 10 गो भातार हई रे। ज्योतिका म्यूजिक प्रेजेंट। रोज घूमे आवेली सजो सबर के मेकअप करके रोज घूमे आवेली। घर से ई तो आवेली चुपे छौड़ा खूब एकर होठवा के चूसे। सुनई रे यारवा एगो कहही औ बात एगो कहही औ बात। नेहवा के बहिनी छीना रहई रे रखले उ 10 गो भातार हई रे। नेहवा के बहिनी छीना रहई रे रखले उ 10 गो भातार हई रे। ज्योतिका म्यूजिक प्रेजेंट। से चौकरे कर चले रे हरियाणा अखिलेश से राहुल बिहारी से चौकरे कर चले रे। दुनु जो बनवा खूब दलकावे रहरी खेत में खूब करबावे। सुनई रे यारवा एगो कहही औ बात एगो कहही औ बात। नेहवा के बहिनी छीना रहई रे रखले उ 10 गो भातार हई रे। नेहवा के बहिनी छीना रहई रे रखले उ 10 गो भातार हई रे। ज्योतिका म्यूजिक प्रेजेंट।